दद्दा, दद्दा, ऊ ले गओ मारी लुगाई का। दद्दा। का है बेटा? जो आ गई। हाँ। ऊ ले गओ, ऊ नहीं मिलो, सबने ढूंढे है पूरे हार में। कहाँ लो फिर यार? पूरे हार ढूंढे, भाट बारे पूरे। भाट बारे ढूंढे यार। अब भाट बारे पूरे जंगल छान मारो मैं। अच्छा, तो एक काम कर, हाँ। मैं बताऊँ। और कहाँ को आ? महाराजगंज को तो साढ़ू। अच्छा। सो किरायो ले ले ते। बैठ तो दद्दा, हाँ। किरायो ले ले। हाँ। ले मैं किरायो दे सो ते चलो जा, वो लोग आके आइए। हाँ। तू जो ना भागे आइए। के को नंबर जात होते? एक 3 को जात। हाँ। और एक नंबर जात 4 को। 3 तो बज गए हुइएं। हाँ, अबे 2:30 बजो। हाँ। अबे मेरा जान है। हाँ। ज्यादा जल्दी। तेने का छोड़ो, तू अकेलो, मोय तोरे ऊपर है गुस्सा। मोर ऊपर का गुस्सा, तो मैं खुद नहीं रखा। अगर तुम मिले ना मोय, हाँ, मिले हैं, मैं ठेला तय चपके मार दे। हाँ, हाँ, मान गया ये ना, वो ते तो लवा के आइए। बड़ी मुश्किल में तो आई थी, हाँ, तेने चल, भगा दो। जाता, जा, आओ, लवा के आइए। साढ़ू मैं देखा तू के जा। साढ़ू का। आओ, हमें मिल जाने ना, तो हमें ऐसी देना लठ के खपाई के दो होने टुकड़ा। जा, जा, आओ। कहियो मैं कह ले, जा, जल्दी। आओ, आओ, जा तो। जा, गाड़ी छूट जाएगा, नहीं जा। आओ, गाड़ी कैसे छूट, मैं कल बस कुल्लू दे दे, आओ। का, भैया राम राम। राम राम। जो कहीं पहाड़गंज को, हाँ। 3 को नंबर तो नहीं छूट गओ? अबे तो खड़ो है। खड़ो है? हाँ। आओ तो मैं अबे जा। आओ, चले जाओ। अबे जा तो मैं। आओ, लठ दे रे मोऊ में। आओ। अरे यार, हमें तो अब जो डर लग रहो, कहूँ मूसा चने ते नहीं आ जाए। कहा कि हम गए थे चार छह दिन पहले, हाँ। तो तुम्हारी बड़ी बहन खान लुवावे चले गए थे, वो मूसा चंद के संग ब्याह हो गओ, वो 40 साल का मूसा चंद। तो बकन ले हमें रहने नहीं है संगे। तो भाई उगे लुवा के हम मार के का है तुम्हारे है का है तुम्हारी बड़ी बहन खां। हाँ। तो अब जो डर लगा हुआ है मूसा चंद, और इधर आ जा रहा है अपने घर के भाई, और तुमने कैसे लुवा लेगा, तुम क्या छुड़ा लेगा, कहूँ जो कहूँ वो। सो आ जान दो, रिश्तेदारी तो है। अरे तो वो बाड़ा है, मूसा चंद मतलब मूसा ही चंद है वो, ऊधम मचा के धर दे वो। इत्तो तो बम का था एक एक फुट ऊपर। सो रिश्तेदारी तो है, आ जान दो। अरे वो मूसा चंद है, अरे रिश्तेदारी घणी रात हो तो सो कौन आदमी, कौन दिक्कत है अपन खां, आ जा तो है। अब इतना मूसा चंद है कि एक एक फुट तो बम का था ऊपर, इतनी लंबी चुटाइया का है मूड़ में। महा मूसा चंद है, पूरा मुसाया आदमी, लठ ले रहे बड़ा बड़ा बब्बन खाई। अब तो का बताइए, बहुत हैरान कर दे हुए आ जाए तो। हम 1 मिनट के बाद लगा के आउत। हाँ, ठीक है? नहीं, नहीं तो ढूंढो है, अब अनपढ़ कान लगे और जो कान लगे। आओ, आओ, जो जगह हो, कहे भैया, जो कहे जो कौन गाँव है? महाराजगंज ना जो। अच्छा, जो महाराज गंज बस बाय ने तो बताओ तो, जो कहे उ कक्कू को घर कौन है? जो है सामने दिखा रहा हूँ। अच्छा, आओ एक लोग आई लो वाले आ हुई है, हैं? आओ, अरे हमें अगर उनको हम ले ला ना पो दइए ना, तो अपने बाप नत्थू के नोई। आओ, हम देख आई। ये तो नहीं है। अरे, नहीं आ रहा। कैसे नहीं है? ए? कैसे नहीं है? ना है, अरे। अरे, साढ़ू भाई, साढ़ू भाई। काय को साढ़ू भाई? राम राम, हमको तो खबर, मोय खबर के खोल दे तेरे मोय। ए, सुन तो भैया, साढ़ू। अरे यार, साढ़ू आज तो गुस्सा काय होता है? तो पहले जो बतावा है कहाँ? वो। कोई गए भाई, आओ। तो बात सब मिलो जाते हैं तो। बाहर निकाल, बाहर निकाल, पहले बता दो मैंने। आज तमाशा है, यार, साढ़ू भाई, यार। तमाशो हो जान दे, पूरे गांव में मोई कितनी बदनामी भाई। ते कल वाले आओ, हैं? हम ये दो में रखा है यार, दो में तमाशा। तो मोए घर हो जात में अच्छो लगो। अरे, अच्छे हो रहा, तुम साढ़ू, अच्छे साढ़ू नहीं है तुम। हमारी तो लोग घर भाई हम बाहर निकाल दे भाई, आओ। और नहीं तो मैंने तो दो लात सुन तो। अब नहीं चल तो खपाई के खोल लिए। मूसा चंद भैया। हाँ। अरे यार, साढ़ू, आज तुम जो ही तो कहने लगा। अरे साढ़ू तो है। मटिया, मटिया, वहाँ फेंक दे। ए, भाई, हमें नहीं फेंकने। आओ, पहले बताओ कहाँ है? तो नाराज का है, होने लगा। नाराज? अब परेशान भाव में तो ज्यादा है, पता आज कितने दिन हो गए। आओ। गम, कोई बात नहीं, क्या छोड़ेंगे। अब मैं बताऊं। अरे यार, साढ़ू, मानते बात मान, शांत रह, सुन अब हमारी बात सुन। मोय नहीं मानने, मैं कहाँ मानूं तोरी? तेने मोरी मानी बात, हैं? ते लुबा ले आओ रे पाँच आदमी मोई घरवाई है। काय लगत तो है गंदा कुंअन में दे दे। आओ। ये कहूँ ये तो काहे तर रहा हो? का तर रहा है? अब तुम्हारी कोई लुगाई ले जा, तो तेने तर रहा है। काट के फेंक दे, कट्टा मार दे देसी में हो तो सो। आओ। ये तो बखोरा भाग गई। आओ। सुनो भैया, ऐसे दमाद नहीं है हमारे गाँव में कि चड्डी पहन के आ जाओ। भाई बता दो। राम राम। राम राम। और जो बताओ, जे हमारी घरवाई है लुबा ले आए। यार लुबा ले आऊँ, उनकी बिटिया, ऐसे नाटक नहीं होत हमारे गाँव। तो एक काम कर दे, मूसा चंद भैया। हाँ। तें जा अपनी ससुराल। हाँ। उतई में उके छोड़ आओ। सो उतई से लुबा ले जा, तो हमारे दो में तमाशा नहीं कर, ठीक है? अरे ते कई के सांप है, मैं ना करूँ विश्वास। ते ले आना, मोई लुगाई उते छोड़ के गप जो बैठूं मैं। अरे, इते नहीं बैठने भाई, ओए, सुन तो। ओए, मैं प्राण दे दे हूँ। अरे यार, हाँ, सुन तो। हाँ। साढ़ू भैया। हाँ। उठ। हमें नहीं उठने। आओ। उतई चलो यार। अरे मैं इतई मार जाऊँ तो ही दे ही। अरे इते नहीं मारने। सुन पहले हमारी। हाँ। इते नहीं करने कछु। अरे तो हमारी घरवाली होते दे देख, नहीं तो फिर मुँह से बाप है, कोऊ ना हुइए, बता दो मैं। मैं कौन संग गया था? वो तो चलो जा। भीतर है। आओ, भीतर से लुबा ले आ। मैं तो जो बैठो तो ही दे ही पे आओ। आओ, लुबा ले आओ। न मोय पानी पीने, न रोटी खाने, आओ। इतई मार जाऊँ मूड़ पटक के। अरे तो का है, ये तो नाटक कर रहा है हमारे दो में। आओ, नाटक? मोय करने पूरो। ले पानी पी के जाओ, ये आओ, हमें, अरे हमें पीने हो जाओ, हमें पीने हो, हमें तो कई गया सांप तो दिखा। आओ, तने माँ मिल तो ना हाँ मैं, तब मैं भेला सो बिठा दे तो मूड़। आओ, हमें बिल्कुल कछु नहीं खाने जी, बैठे हम दी, कई खाओ। आओ, आओ, मैं लुगाई लुबा ले आओ, आओ, और सास को साढ़ू, आओ, आओ। को है जो अपने दोनों में बड़बड़ा रहे हो, तो दारू वारू पिए का? अरे दारू मारू कोनो ही पिए, हम कह रही रहती है, मैं कहूँ साढ़ू आ जाए, बतमाओ बड़ो जीजा। वो आ गो, सब लगो कि हमारी लुगाई दे, हमारी लुगाई दे, ते ले गो तू। अब मैं कहाँ से बना दइए? तो वो मूसा चंद आ गो। हाँ, वो मूसा चंद आ गो। पानी दे के आए हम। हाँ, जाओ। अरे तो हमारे जीजा जी आ गए, लुबा ले आओ सब ने। ए, मइये जा, नटो का मोए ऊपर चढ़ा है का? आओ, आओ, इतई प्राण दे दे हो। ले, साढ़ू भाई, पानी पियो, ले। अरे, मोय नहीं पीने। तुम, मैं तो एक पानी ना पीऊँ, कैसे पी ले मैं? आओ। का भैया, मोय घर के पानी में का मिलो है? मोय नहीं पीने, माँ फेंक दे। आओ, मोय घरवाई ये काढ़ बाहर। आओ, और बाहर ना काढ़ा तो फिर। आगा में तो खाया साढ़ू, क्या है तमाशा कर? का भैया, तुम्हारे का कर रहा है? तुम्हारे का तमाशा देखा तुम? अरे है, वो तो देख रहा है, मजा आ रहा। ठहरो, ठहरो तुम, यहाँ देखो तमाशा। तेने मोय दुआ है, कितनो तमाशा करो। पूरे गांव में मोई नाक कट गई, मोरो बाप घर में से ही निकल रहो। आओ, तेने आओ। तो भैया तो भीतर है, जब बाहर तमाशा ना कहते हैं, घर तो हो जा माई। ते भैया मोई घरवाई ने कहा दे, वो तो देई के भीतर नहीं जाने। आओ, आओ, उठा ले, आओ, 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 आओ। कहा पहले, मोई घरवाई ने कहा दे, बता दो मैंने। आओ, मैंने पहले बता दो तो, आओ। और तो तेने अच्छो करो जोन, लुबा ले आओ दूसरी की घरवाई। हाँ। हम कहाँ लुबा ले आया है? खुद भागी हमको कहे। अगर जेल में मैं जाते, तो मैं अपने बाप को हुई हूँ ना, तो आओ, अब मुंह से आवाज ज्यादा ना कर। हाँ, नाटक कर रहा हो। हाँ, मैं तो करने भाई घरवाई ने कहा बाहर। आओ, तुम ना जाइयो। हम तो कौन है, हम नहीं जाए। और सामने बता दो जो रिश्तेदारियों में, जो कई जो कित्तो है, साढ़ू मोरो, जो बैठो मैं मोया पीने पानी तो है घर को। अब मैं देखत भूखन मार जाऊं, आओ, तो देरी पे मूड़ पटक पटक के मार जाऊं, आओ, देखा नहीं तो निकाल बाहर, आओ, आओ। देखो तो तुम्हारा जीजा, कैसे नाटक कर रहा, दोई में तमाशा कर रहा, पूरे गाँव भजवाएगा। अरे मैं सीधे आए वो। अरे वो नहीं सीधो। आओ। लुबा ले आओ भीतर उन्हें। तू कौन आओ भीतर? तुम जाओ, लो जाओ, पानी दे आओगे, सुनो। आओ। तुम ले जाओ, पानी ले जाओ और तुम ही लुबा ले आओ, हमारे बस की तो ये नहीं है। दिमाग खराब सास के। सास को पगला है पूरो, दिमाग खराब। ऐसे मैं जाना सोचो, मैं कहाँ जातू? एक तो सास की भलाई का, ऊपर से फिर प्राण खावे आ जाए थे। कोई पगला ही है। ओ, मैं इतई प्राण दे दे हूँ। ओ, नाने कहते, कितने देर नहीं निकला, मैं देखा था। ओ, तेने कहा है कि तोरो बाप ने कहा। ए, मोहनी पीट। अरे सारी जो तुम। हाँ जीजा, चलो भीतर चलो। अब पानी ले आए। हाँ, हाँ। हाँ, हाँ, दियो पानी पीने है मोय तो। तुम्हारे हाथ को तो पी लो, एन प्यास लगी थी मोय। आओ जीजा, आप भीतर चलो। आओ, चलो भीतर चलो। मैं देखा। आओ, और जिज्जी इताई है कि नहीं? हाँ, जिज्जी इताई है। आओ, आओ, चलो तू। आओ, आओ, चलो, आओ। हमें तो बैठो, बैठो। आओ, बैठो। आओ, आओ। अब का हो? का हो? आओ, बे कहाँ है? वो कहाँ है? तुम्हारी बिन, आओ, जिज्जी, आओ, बुलाओ तुम। ना तो आओ। आओ, ना तो आओ। वो कौआ छाती के सामने नहीं होएगा ठाड़ी। आओ, आओ, हम कौन सो कौआ खाई का है? आओ। तुम्हारा कौन ठिकाने है? आओ, हम तुम्हारे खां ही नोई है, आओ। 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 बता दो हमने, आओ। अब का कर रहा हो जो? हमें गोड़े पे आन लगे, कसते पैर मोड्डा। आओ, पैर। आओ। ले, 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 मोड्डा। बताओ, का ले आए खान के लाने? आओ, दाल चावल ले आओ, दाल चावल खाने। दाल चावल। खवा दे दो ऐसे। हमें दाल चावल खाने। उधर ही खाने का। आओ। जीजा आए। बता दो। तो भैया, काहे प्राण ले रहे हमारे? हमें प्राण नहीं, काहे हमारी घरवाली लौटा दो तो आओ। कौन है? लुकाए काहे हो? भैया, इतने नहीं है, बाप ने मार के माँ हुई है। हाँ, हाँ, भाई, इतना ही है। कहाँ गई, सुनती हो? नहीं, अरे भैया, सो मार के को छोड़े आओ? हम छोड़े आए। सो तुम की से पूछ के छोड़े आए? हमारी घरवाली है। आओ, बता दो हमें, हम बताओ जा रहे हैं अबे, आओ। हमें गुस्सा चढ़ता है। तो चढ़ा ले गुस्सा। अब हम कई कहें, तुम्हारा भरो पूरो घर है, पता हमारी सारी कितनी प्यारी है। ये सारी घर हम होते हैं, ठीक है? अब है पे। आओ, आओ तो पहुंचा देते हैं, हम पहुंचा दे तो हम जब लो हमारी घरवाली आ जाए तो हम तुम्हारी घरवाली यहाँ पहुंचा दे। आओ जा, लो जा, जा, आओ। जा। आओ। भैया मुँह छोड़ दे लेके। आओ। तो पहले हमें उनसे पूछ लेन दो कि हमारे संग चलो के नहीं। आओ, पूछ ले, जा, लो, आओ, आओ। आओ, हम पूछा ही खाओ, खाना बाद में खाबे। आओ। सारी जू, जो अकाई हाँ जी। के बे सारू कात हमारे, के जब लो हम तुम्हारी घरवाली न लौटाबी, और जाने कहाँ पहुँचाए मार के। अरे तो पहले रोटी वोटी खा लो, फिर पहले खा लो, पहले रोटी वोटी बन गई है। रोटी वोटी नहीं खाने है पतो, वो तो रोटी की तो परेशानियां हैं। दादा के हाथ जाए गए रोटी बनाओ। अरे तो हम बना रहे हैं ना तुम्हारे लाने रोटी, तई खा लो तुम। हाँ, हाँ, हमारा दादा भूखो है होते, तुम तो हमारे घर चलो, उनने कह दई सारू भैया ने। हमें उनसे पूछने पड़े, ऐसे ना जेबी हम। तो पूछ लो, चलो। अबे तो जो नहीं ठाणो, आओ, लगत तो है ऐसो कि का करिए, का ना। काय जी, जीजा का कह रहे? का कह रहे? चले ना, कह रहे चलो। आओ, जा, चली जा। अरे अच्छे मन से का, अच्छे मन से। आओ। आओ, अच्छे से कह। अरे भैया, ते जा तो यार, काहे को प्राण खाओ? आओ, चलो सारी जी, चलो, आओ, आओ। कछु नहीं लेने ओढ़ने लत्ता, हम सब लेवा दे छता है पास। आओ, जाओ, तो। चलो, चलो, चलो। आओ, आओ। जा। आओ, राम राम। हो गई राम राम। हाँ, हो गई राम राम, तो नहीं करने। राम राम। आओ, आओ। भाड़े आ कहूँ को। ये बड़ा सा जो है। आओ, आओ। आ सारी जू करे आओ, करे आओ। जो आ कही, अब लौट के ते नहीं आओ ना, जब लो तुम्हारी जिज्जी ना आए। आओ। ये देरी नहीं करना तोरी। आओ। ले आइए ससुर। आओ। ए, नया हो, नया हो, ले तो ये लो, नया हो। आओ, बता दो मैंने। तो ये लो, कभाऊ नया हो। आओ, ये सन लो नहीं जात में कभाऊ। वो तो मोई सारी, यही घर में सु, हम यहाँ नहीं आओ, कैसा है जी? हाँ, ठीक है। आओ। ओई तो, आओ, और दादा तुम बनाइयो, और तुम खाइयो। आओ, ओए तुम जब लो तुम्हारी बहन ना पहुंचा है, जब लो ना आइयो तुम। आओ, ये बहुत बदमाश है, पढ़ो लिखो जरूर है। ओई तो। जा बेटा, हम देख तो है कितने तक जावत है। लगाऊं दे हमें दिल फेंक भाई का फोन। हेलो, अरे दिल फेंक भाई। हाँ कक्कू, का बात है? बोल। अरे जो कह रहे थे भाई साहब, एक हमारा साढ़ू है, वो आओ तो मूसा चंद हमारा घर है। हाँ। सुबह उके जब रस्ते में अपनी घरवाली पहुंचाने आई उके संगे। तो उके गेल के माई क्यों छेक तो लो और अच्छी कर दो उकी पिटाई, अच्छी हूक के जी में लौट के गांव में कदम न रख पावे। ओ बा, अपनी बहू का घर पहुंचा जाइयो। जो तो सब हो जाए कक्कू, जो कौनो बड़ी बात है। हाँ, तो करने हैं। लेकिन बदले में कछु डालने हैं तुम्हें रोकड़ा। हाँ, हाँ, वो हम पहुंचा दे, अब फोन पे कहें तुम्हारे यही नंबर पे। करो तुम, आज हम चेक कर रहे हैं। हाँ, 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 अब कहे हम। अच्छी काई है धुनाई उकी। पैसा भेजो पहले तुम। हाँ, पैसा तो आया, अच्छी धुनाई अच्छी करने। अरे, उके नंग नंग टोर के धर दे अभी। लठ ले उ एक ठैया। आ गओ, 50,000 डारे, 50,000 और डार दो। हाँ, कहें दे, कहें दे। मैसेज तो आ गओ 50,000 को। चलो ठीक है कक्कू, देखत हैं उखा। ना, ना, चलो ठीक है, पैसा तो आ गए। चलो अब देखिए कौन आए जो मूसर चंद। चलो बॉस। कक्कू जब कह रहो तो कछु तो करने पड़े, पैसा भेज दे। बिल्कुल। अच्छे अच्छे मूसर चंद सुधार दे, जो तो अबे नौ नौ मूसर चंद आए। देखें लेत। चलो देखा, ठीक है। तुम्हें का करने हो तो तुम्हें कौन चिंता नहीं, तकलीफ न हुई है। हाँ, ठीक है। और तुम्हें नई धुतिया लेवा दे अभी। हाँ, इनने तो कहूँ दिवाई तक नहीं है। वही तो, अभी ये तुम पे हैं, ब्याह की, हमें तो पता है। आओ, ना हो, जाओ, ना हो। आओ, इस साइड जाओ, ना हो। आओ, आओ। चलो, आओ। आओ। आओ, कुछ बात नहीं है। जो या चौरा हो, ये तो इसे निकल है भी। Okay boss. काम दो इतना ही। बॉस, आ रहा है कोई। चलो, अब आ तो बेटे से लाई पे बे। ए, का नाम तोरो? हम आओ, हम आओ, मूसर चंद नाओ। आओ। हाँ, हाँ, मूसर। मूसर ना कहियो, मूसर चंद। हाँ, हाँ, मूसर चंद। कुंडली को नाम है। चलो। ए, यो को है तुम्हारी? हमारी सारी है, हमारी सारी जुगा, हम गाय लवाए नहीं तो अपने रोटी बनावे हैं। तुम्हारी सारी है? आओ। ई गाँव में हमारा साढ़ू है कक्कू। ओ, कक्कू। आओ, आओ। समर, तुम जाके छोड़ के आओ बहू के घरे। Okay boss. ए मूसर, रोके ए, कौन? तुम, छोड़ के आओ, ए, छोड़ के आओ। तुम कौन? ए, तुम्हें हम बता रहे हैं भाई। तुम्हारी हिम्मत हो गई। हाँ। तो हम के गाँव में आके हम की बहू बेटियन का छेड़ रहे। हम मार दे अभी। ए, तुम्हारा, ओ लबो, ओ लबो, उतार दे अभी। सारी है। अरे, एक काम। अरे, तो आज मैं ऐसी दशा बना हूँ कि दोबारा ते आसपास के अपने खुद के गाँव के 10 गाँव तक ना भटके। भैया, हैं? उल्टी भई जात मुँह। ऐसे कैसे? अरे, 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 मैं उठ जाता है। अरे, बहुत ताकत है। चल। तुमने तो हम अरे बाप रे, अरे बाप रे, अरे बाप रे। अब तुम तो भगाए के नहीं? नहीं तो बंदूक, अरे बंदूक। हैं? बंदूक न मार। अब तो देखो तुम इसे। हैं? हम अपने बाप मता के अकेले यार। अब दोबारा ऐसे ना आ जाइयो। हम ना अभी कान पकड़ा। उठाओ, उठाओ, बैठक लगा 50। लो, गिनती नहीं आओ, क्या हो गए? चलो, हो गई तुम्हारी पाँच, पाँच में तुम्हें छोड़ो फिर। दोबारा न देख जाइयो मूसर चंद। नहीं तो हमारे गाँव में, हर एक गाँव में, हर एक घर में जे बड़े बड़े मूसर धरे। हमने तुम्हारा कछु नहीं बिलोरो तो तुम काहे हमें मारा? तुम हमारे गाँव में कक्कू खा चीनत हो। तुम्हारा का लगा तू जीजा? साढ़ू। साढ़ू लगा। हमें तो लगा तू जीजा है। न सुनी मूसर चंद तमू के घरे दरवाजे पे तमाशा कर रहे थे। हमने कछु नहीं करो तो, वो हमारी लुगाई ले आओ तो। हमारी लुगाई नहीं, बस कक्कू की लुगाई है। ये गाँव की इज्जत। अच्छा। दोबारा देखना चाहिए, पाँच उठक बैठक और लगा। आओ, आओ, लगाई थे। चल निकल ले अब गाँव से बाहर। आओ, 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 ये जाए। ए, इतना यार नहीं तो। जा गाँव के बाहर की रास्ता। अरे जल्दी। अरे मैं तो भूल ही गया तो। मैं बिल्कुल नहीं आऊँ ये गाँव। अपने बाप को हुई ना, तो शकल ना दिखाओ। और लुगाई छोड़ दे हो। लुगाई निकाल। एक तो बड़ा कट्टा ले तो। मैं तो धागा को। ओ, मैं तो प्राण ही ले। अच्छा, मैं तो नहीं।